कैसेट। अरे गड़ूस, ए भाई गड़ूस। दादी, आ जा दादी। दादी, बामणी ते ल्याओ रे किमे बैठण तई। अरे भाई, आज खेत क्यार में नी गया? के खेत क्यार दादी, कुत्ते आळा हाड़ सै यो तै। दो चार किल्ले आळा जमींदार तै ना जीण का अर ना मरण का। अपणा के सबके छोड़ा जा सै बेटा, जब राम नै खेत दे राखे सै, तो खेती तो करनी ए पड़ेगी। दादी, मैं तो न्यू सोचूं सूं, अक मेरे दादा आळा काम क्यूं ना सीख लूं मैं भी। ना बेटा ना, न्यू नी कह्या करैं, अक जिसका काम उसी नै साजै, बिन किस्सब के कुत्तक बाजै। दादी, आज वो जमाना कोन्या रह्या, बणिए बणावै जूती, चमार बण गए व्यापारी, अर जाट नाई की दुकान खोल रे, नाई हलवाई बण गए, तब बता फेर हमनै पंडत आळा काम करण में के दिक्कत सै? बेटा, इस काम खातर आदमी में बहुत गुण होणे जरूरी सैं। दादी, शुरुआत होगी तो बता दे के के गुण होणे चाहिए। सुन ले भाई, झूठ बोलना, बेईमानी, अच्छा। हेरा फेरी, जुबान तै फिरना, इसे इसे गुण होणे चाहिए इसमें। ओहो, दादी तू मन्नै मंत्री बणावै सै अक ज्योतिषी? दादी, फेर तै ये सारे गुण मेरे दादा में जरूर होंगे। अरे बेटा, जब्बे तै कामयाब सै यो तेरा दादा। इस काम में जितनी ज्यादा झूठ बोलोगे ना, उतना ही ज्यादा कामयाब होगे। दादी, यो विद्या ज्ञान कितने दिन में सीख जांगा मैं? बेटा देख, तेरे तै के छुपी सै, तू तै घर का माणस सै। आजकल कुण विद्या ज्ञान नै बूझै सै? ढोंग की पूजा सै बेटा, ढोंग की। अच्छा। गाम गुआंडा में लोग आज तेरे दादा तै ज्ञानी पंडित किसे नै ना मानते। के जाणै सै वो विद्या ज्ञान? निरा गोचू सै, निरा गोचू। अच्छा, तो फिर न्यू धूळ में लठ लाग रह्या सै? ना दादी, फिर भी मेरा दादा कुछ ना कुछ जाणै जरूर सै। रे भाई, के गोड़ तू जाणै सै? तीन बात सीख रह्या सै अगला। वह के दादी? भाई देख, कह सै, तम जो सोचो सो वा कोन्या होती। भाई, सोची होड़ हर एक बात के माणस की बण्या करै सै? न्यू है दादी। दूसरी बात न्यू कहेगा, पीसा बहुत आवै सै, पर रुकता कोन्या। बेटा, जब पीसा रुक जाए, तो घर में ना बड़ै कोन्या। या बात तेरी ठीक सै दादी। तीसरी बात बता। बेटा, न्यू कह सै, तम औरां का भला सोचो सो, पर लोग थारा बुरा सोचै सै। ओहो, कसूते मंत्र ले रह्या सै दादा भी। और एक आधी बात, जिसा माहौल दिखै उसी बहण दे सै। ठीक सै दादी, नाम गड़ूस बेशक सै मेरा, पर इतना गड़ूस सूं नहीं, पंडित जी का भेष तै बणा ल्यूंगा। माथे पै तिलक, एक अंगोछा अर एक वा किताब सी। भाई, किताब कोन्या, वो पतरा हो सै। पतरे का काम तै मैं बाळकां ए कह दे तै चला ल्यूंगा। अर दादी, ओहो, चोटी का तो गांठ मारणी भूल गया था। अच्छा, फिर दादी, के करूं? भाई, गाळां में रुक्के मारण लाग ज्या, कोई पतरा दिखवा ल्यो, कोई बूझा पड़वा ल्यो। दादी, मेरा दादा तो न्यू रुक्के ना मारता। बेटा, उसकी दुकानदारी जम री सै। दुकानदारी जमाणी आसान हो सै? पहला तो वो भी तेरे जिसा आड़ू था। भाई, आगे आगे तै डॉक्टर भी गाळां में रुक्के मारा करैंगे, कोई सुआ लवा ल्यो, कोई गोली खा ल्यो। अरे बेटा, एक बात याद रखिए कि अपणे गांव में किसे के मत ना जाइए। अरे दादी, तू के मन्नै कतिए निरा ए गड़ूस ला रही सै? अच्छा दादी, तू न्यू कर, मन्नै आशीर्वाद दे, ताकि मैं लोगां नै अच्छी तरियां बेवकूफ बणा सकूं। जा बेटा जा, आज तै म्हारा खोसड़ा तेरे सिर पै रहेगा। जा बेटा जा। अच्छा दादी। गोदू की माँ, आज तै हमारी खेती बाड़ी का काम बंद। आज के बाद हम लोगां की किस्मत का फैसला करांगे। अच्छा, वो किस तरियां? इब मैं स्याणपत का काम करूंगा, पतरा देख्या करूंगा, लोगां की बूझा पाड़्या करूंगा। दिखे, नू कह्या करै, कौआ चालै हंस की चाल, अपणी नहीं भूल ज्या, अपणा काम फेर भी अपणा ए हो सै। अरे बेवकूफ, आज तै पाछै लोग मन्नै दादा कह्या करैंगे अर तन्नै दादी। ले बोल, आच्छी दान दक्षिणा मिलेगी, ठाठ हो जाएंगे ठाठ। इस जमींदारी में तो बावली न्यूए मरणा सै न्यूए। मन्नै तड़कै बखत तै ठा दिए, गुआंडा में जाकर रुक्के मारणे सै। जब ना मानता तो ठा दूंगी, जा पड़ जा खाट में सो जा। वाह भाई वाह, होगी ना सही तैयारी इब तक? क्यों जचूं सूं ना सही पंडित जी, कोई कसर तो नहीं रह रही सै। हाँ, हाँ, गधे नै गंगा जी में नहवाए तै के वा गा बणै सै? चुप, चुप, गधे की बच्ची, तड़के तड़क मूड खराब करै सै पंडित जी का। किवाड़ बंद कर ले, मैं चाल ल्या। ले भाई, इस गाम में ट्राई मारूं सूं। कोई बूझा पड़वा लो, कोई पतरा दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो, कोई पतरा दिखवा लो। ताई, पतरा दिखवा ले नै। तू पतरा देखेगा? क्यों ताई, तन्नै मैं पंडित जी नहीं लागता? पंडित? मन्नै तै तू कोई कासण ठाणिया दिखै सै। चल जाण दे ताई, तन्नै पंडित जी ना लागता होऊंगा, तन्नै पिछाणै कोन्या, मैं के करूं बता। कोई बूझा पड़वा लो, कोई पतरा दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो, कोई पतरा दिखवा लो। पंडित जी, ओ पंडित जी। हाँ। दादा म्हारै आइए। बणी तै किमे बात सी, देखो किमे ध्याड़ी सी बणी तै। अरे, कदे पिछण ना जाऊं। आजा दादा, भीतर नै आजा। पर तू तो डर सा रह्या सै। आजा भीतर नै, पिट्टै कोन्या। दादा, किमे म्हारे घर बार की बात बता। अरे, अरे फालतू की माँ, तू किस पाखंडी नै बिठा री सै? जाए रोए, तन्नै पंडित नहीं दिखता यो? यो तो मन्नै पंडित नहीं लागता। इसकी बात तन्नै छोड़ दादा, घर बार की बात बता। हाँ, तो सुन बेटी, बैठ। ओए होए होए होए। अरे ओ पाखंडी, घर देखते ही ओए होए करण लाग गया। क्यों, घर की छत पड़न का खतरा सै के? चुप बैठ जा नै। हाँ पंडित जी, के बात? बात के बेटी, घर में धन बहुत आवै सै, पर रुकता नहीं, जो तुम सोचो सो ना भर। भर? ओ, मेरा मतलब सै ना, जो तुम सोचो सो ना, वो होंता कोन्या। ठीक कह सै पंडित जी, सोची ओड़ जमा नहीं बणती म्हारी। तुम लोगां का भला करो सो, अर लोग थारा बुरा सोचें सैं। ताई मन्नै किमे दान दक्षिणा द्यो, मैं चालूं। जमा भिन की भिन मारै सै पंडित जी। अरे बेहूदी रांड, के भिन की भिन मारै सै यो? आज ताईं म्हारे घर में धन आ गया हो अर रुक्या ना हो, इसा होया सै? सारी बात उल्टी बतावै सै। मैं पहला कहूं था, यो कोई ढोंगी सै, ढोंगी। इसकी बात नै छोड़ दादा, मेरे बेटे के बारे में बता, इसके भाग में के सै अर के ना सै? हाँ, यो बतावैगा आगे की, यो ला लिया तन्नै ऋषि वेद व्यास। अच्छे ढेडां का फंस्या रे, या तो बोणी ए खराब होगी। आज ए मूंड मुंडाए अर आज ए पड़गे होळे। इनका पेटा जब भरेगा, जब सारी उल्टी बताऊंगा। हाँ तो जजमान, छोरे का नाम बताओ। फालतू। फालतू? अरे हाँ, घर तै फालतू। सही, अर पूरा नाम बताओ। यो ए नाम सै इसका। अच्छा। होए होए, घोर मिनास। अरे बेवकूफ, मिनास नहीं, विनाश। ये जजमान, समझ का फर्क सै। हाँ दादा, सही कह सै। मेरे बेटे के बारे में बता, जिंदगी में किसी की तरक्की करेगा यो? ले तो बेटी, सुन के, के करेगा। थारा छोरा निरा शनिचर सै, थारे बारह बाट करावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। थारा छोरा निरा शनिचर सै, थारे बारह बाट करावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। हे बेटी हे, हे बेटी हे। सौ ढेडां का ढेड बणेगा, ल्यावेगा रोज उलाणा। उल्टे काम करेगा, तीसरे दिन देखोगे थाणा। सौ ढेडां का ढेड बणेगा, ल्यावेगा रोज उलाणा। उल्टे काम करेगा, तीसरे दिन देखोगे थाणा। ईसा नाम करे रोशन, थारे सूखे जूत मरावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। थारा छोरा निरा शनिचर सै, थारे कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। हे बेटी हे, ओ दादा हो। हे बेटी हे, ओ दादा हो। हर पेपर में जीरो लेगा, हर साल यो फेल होवेगा। इसने पढ़ावणिया मास्टर भी धर माथे हाथ रोवेगा। हर पेपर में जीरो लेगा, हर साल यो फेल होवेगा। इसने पढ़ावणिया मास्टर भी धर माथे हाथ रोवेगा। पढ़णिए बालकां की यो, पढ़णिए बालकां की कापी पेंसिल ठा के ल्यावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। थारा छोरा निरा सनीचर सै, थारे बारा बाट करावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। हे बेटी हे, ओ दादा हो। हे बेटी हे, ओ दादा हो। दादा, इसकी ब्याह सगाई के बारे में बता, किसी बहू आओगी मेरे बेटे के? बहू आवेगी इसके। 30 साल तक आवे कोन्या कोई सगाई आळा, इस्से बरगी सत्यानासण इक घालेगी वरमाळा। 30 साल तक आवे कोन्या कोई सगाई आळा, इस्से बरगी सत्यानासण इक घालेगी वरमाळा। फेरां के मत सपने लेयो, न्यूए भजा के ल्यावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। थारा छोरा निरा सनीचर सै, थारे बारा बाट करावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। हे बेटी हे, ओ दादा हो। हे बेटी हे, ओ दादा हो। दादा, और बातां नै तो छोड़, न्यू बता, म्हारे बुढ़ापे में सेवा बाड़ी किसी करेगा? सेवा की कित बाट देख री, थारा मारे जूत झाड़ के, कैसन परिया तमने घर तै छोड़ेगा यो काढ़ के। सेवा की कित बाट देख री, थारा मारे जूत झाड़ के, कैसन परिया तमने घर तै छोड़ेगा यो काढ़ के। के सोचे मंदिर में जागा, ठेके ऊपर पावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। थारा छोरा निरा सनीचर सै, थारे बारा बाट करावेगा। कित बाट कमाई की देखो, थारे गुदड़े तक बिकवावेगा। हे बेटी हे, ओ दादा हो। हे बेटी हे, ओ दादा हो। हे बेटी हे, ओ दादा हो। मैं न्यू सोचूं थी के लुगाई लुगाई तारण आवेंगी, किमे गीत गात गावेंगी। दिखे सै म्हारे की ढाल इनके भी कोई नहीं आता जाता। आ जाए बेटी, तेरे बिना तो म्हारे घर में अंधेरा हो रहा था। मैं करूंगी थारे घर में रोशनी। मैं ला ली तमने 250 वाट का बल्ब। आ जा बेटी, बैठ जा। के नाम सै तेरा? मेरा नाम सै चंद्रमुखी, अर पर लाडां में म्हारे घर आळे मन्नै ज्वालामुखी कह सैं। तो बेटी ज्वालामुखी, तेरा मुंह ए दिखा दे। मुंह देखे बिना काम नहीं चल बुड्ढी। हे, मेरा बेटा बहू ब्याह के ल्याया अर मैं मुंह ना देखूं, यो क्यूकर हो सकै सै बेटी? मुंह देखण के ऊपर तो सारी बारात पिटी थी। दिखै सै बूढ़ी, इब के तेरा नंबर सै। आए, के बंडै सै? नू कहूँ सूं, ना मानती तो देख ले, पर पाछै मन्नै उलाहणा नहीं दे देगी। फालतू के बाबू। ए, फालतू की माँ, क्या हो गया? बेटे फालतू। क्यों रोया बाबू? ए बेबे। क्यों रोया भाई? हाय राम। छोरी, क्यों रोवै सै? बेरा ए ना, मेरा भाई रोवै था। क्यों रोवै था रै? मेरा बाबू रोवै है। अरे ओ अल्सेशन, तू क्यों रोवै था? मन्नै के बेरा, इसकी माँ रोवै थी फालतू की। ओए होए, खामखाए सारा कुणबा रोण लाग रह्या सै, तू क्यों रोवै थी? रोऊं क्यों ना, सुणेगा तो सारा गाम हंसेगा। के होया, न्यू तो बता दे। के बताऊं, बहू काणी सै, काणी। बहू काणी सै। अरे ओ पंडित के बच्चे, तन्नै यो के करया? मेरे छोरे कै काणी बहू ल्या दी। मन्नै नहीं कह सकता, मन्नै तेरे तै पहले बूझी थी, फर्स्ट क्लास लेगा, सेकंड क्लास लेगा, थर्ड क्लास लेगा। तू ए न्यू बोल्या, अक जो रिश्ता सस्ता हो, वो ए करवा दिए, मन्नै इसा ए करा दिया। अरे मन्नै के न्यू थोड़ी बेरा था के काणी ल्या देगा। हाय रे, यो के हो गया? मेरे धोखे तै बहू ब्याह दी काणी, हाय सस्ते में यो लुट गया पराणी। हाय काणी, हाय काणी, हाय काणी। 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 कद की जरा सी छोटी है, हाँ, कद की जरा सी छोटी है, अकल की थोड़ी मोटी है, चीज किसे नै दे कोन्या, नीयत की बड़ी खोटी है। कद की जरा सी छोटी है, अकल की थोड़ी मोटी है, चीज किसे नै दे कोन्या, नीयत की बड़ी खोटी है। चोरी तै घी खावै सै, चोरी तै घी खावै सै, मेरी माँ कै दोष लगावै सै रे। दिखण में बावली सै पूरी स्याणी, हाय सस्ते में यो लुट गया पराणी। हाय काणी, हाय काणी, हाय काणी। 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 के सारा कुणबा काणे काणी लाग रह्या सै? न्यू तो सोचो थारै काणी तै आगी, तम तै आंधी जोगे भी कोन्या। हे बहू, हे बेटी चंद्रमुखी, ए तू इन ढेडां नै सीधे करेगी? ये गाम के तो काबू में कोन्या आए, सबकी नासां में दम दे रहे थे ये। पंडित, तू भी आडा आडा बोलण लाग गया, के बात सै? दक्षिणा नहीं मिलेगी? इस बात का तो मन्नै पहले ही बेरा था कि ये मन्नै कितनी दक्षिणा देंगे, मेरे लत्ते तार के मानेंगे। मैं तो न्यू कहूं सूं बेटी, मेरी दक्षिणा मिलो चाहे ना मिलो, पर इन ढेडां नै पाधरे कर दे। अरे ढेड, तू पाधरा करेगा हमनै? के या ढेडणी करेगी? भाज ले ना तो इसी दक्षिणा द्यांगे, याद रखेगा जिंदगी भर। अर तू के सोचै सै के तेरे बाबू नै धोखे तै खोटी चीज म्हारै धका दी, के हम तन्नै राख ल्यांगे? बूढ़ी, धन की बाट देखै सै, साल नै लीप ले, जित वो सामान धरणा सै। कैंटर नहीं, रेल का डब्बा आवेगा। के मतलब सै? सामान कोन्या आवै? फेर वा लिस्ट क्यां की सै? लिस्ट तै सामान की ए सै वा, सामान तै कोन्या। फालतू के बाबू, बेरा सै या काणी के कह सै? के कहवै सै? दिखे री बूढ़ी, काणी काणी मत कह दिए। जो मन्नै काणी कहता है, उससे मैं बहुत चिढ़ती हूँ। इब मैं काणी नहीं, इस घर की राणी सूं, राणी। फालतू की माँ। हाँ। हम तो लुट गए, बर्बाद हो गए। के हो गया? इसके बाप नै है ना, सामान की लिस्ट पे मेरा अंगूठा टिकवा राख्या सै। गुट्ठा? हाँ, गुट्ठे का मतलब सै के सामान हमने उस पे ले लिया। हाय राम। हाँ, सामान सामान पे नहीं, दान पे भी गुट्ठा सै। 2 लाख के सामान पे गुट्ठा टिकवा राख्या सै थारा। गुट्ठे का के करेगा जब हमने सामान लिया ही नहीं। ईब तै मैं इस काणी नै एक मिनट भी अपने घर में नहीं राखूं। सुण री बुड्ढी, मेरे तै पंगा मत ले। तेरे तै पहला मन्नै कई सासू सीधी कर राखी सै। मैं पहली बार ब्याही नहीं आई सूं। के मतलब है? एक बार, पांचवा ब्याह सै यो मेरा। बालक अर अनजान मतना समझिए। 40 दिवाली पी री सूं, 40। सही बसे ओड़ घरां का नाश कर राख्या सै जमान्यू नाश। दिखे, तू भी मन्नै मोम की गुड़िया ना समझिए, पूरी बिघन की पुड़िया सूं। एकली नै सारे गाम के नासां में दम कर राख्या सै। या हुई ना दमदार बात। अब आएगा मजा खेल का। मन्नै भी आज ताईं कोई टक्कर की सासू नहीं मिली थी। ए, अपणी सासू मन्नै काढ दी, नणद मन्नै काढ दी, दुराणी जिठाणी की तो कदे हिम्मत ए ना होई मेरे स्यामी बोलण की। तेरा भी बखत आ लिया, दिखे बेटी काणी। मेरा बखत लाणी है तो कात्ते काली में जा लिए, कात्ते काली में। मैं भी बुड्ढी बहुत घटिया खानदान की सूं, मेरे घर आले बहुत ऊत सैं। क्यों ससुर जी? ठीक कह सै या बहू फालतू की माँ, ठीक कह सै, बहुत ऊत सैं, इससे पंगा मत ना ले। सुण री बुड्ढी, कदे पाछा उलाहणा ना देवे, तन्नै पहला ही सावधान करूं सूं। के? तेरी सासू रही डर के नै, री सासू रही डर के नै, पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, री सासू रही डर के नै, री सासू रही डर के नै। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै। काम के हाथ नहीं लाऊंगी, पहला करी थी कौल। काम के हाथ नहीं लाऊंगी, पहला करी थी कौल। तम मेरे नौकर, मेरे बाप नै ले राखे सो मोल। रहा कर बुड्ढी डर के नै, रहा कर बुड्ढी डर के नै। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै। इतना धन लेके आ री के इब भी काम करूंगी, इतना धन लेके आ री के इब भी काम करूंगी। बड़े बाप की बेटी सूं मैं, पाणी नहीं भरूंगी। ल्या पाणी तू ए भर के नै, ल्या पाणी तू ए भर के नै। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै। जै मेरे गेल्या टकराई, तेरी लत्ती सी धो द्यूंगी। जै मेरे गेल्या टकराई, तेरी लत्ती सी धो द्यूंगी। अपणी आली पै आगी, तन्नै चुल्ही में गो द्यूंगी। अपणी आली पै आगी, तन्नै चुल्ही में गो द्यूंगी। तन्नै जो देख्या फिर के नै, तन्नै जो देख्या फिर के नै। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै। खा जांगी हलवाइयां के तन्नै गेड़े धर के नै, पकौड़ी खा जांगी हलवाइयां के तन्नै गेड़े धर के नै, पकौड़ी खा जांगी हलवाइयां के तन्नै गेड़े धर के नै, पकौड़ी खा जांगी हलवाइयां के तन्नै गेड़े धर के नै। एक बात कान खोल के सुण ले, जब थमने सपना में भी सोची अक मन्नै छोड़ द्योगे, तो थारा वो हाल करूंगी, वो हाल करूंगी, अक ना खांगे कुत्ते खीर। कर के देगी तू? दहेज का मुकदमा कर दूंगी। अच्छा? हाँ, 2 लाख तो सामान के देने पड़ेंगे और थारी जेल होगी ना, वा न्यारी। फालतू की माँ। हाँ। समय की नजाकत या कह सै कि जिस तरियां बहू कहवै सै ना, हमने मान लेणी चाहिए। तू इतना तावळा हार मान गया? अरे, हार ना मान्या, तू ताड़का के खानदान की सै ना, तो मैं भी रावण के खानदान का सूं। पर मौका देखणा चाहिए, जब पिटण का ब्योंत लागता हो ना, तो भाजण में कोई शर्म ना होती। म्हारा टेम आवैगा ना, जब हम के काची छोड़ांगे। अर एक बात और, जब किसे तै बाहर बताई अक म्हारै काणी बहू आ री सै, तो तमने सारां नै मेरे बराबर कर दूंगी। ना बेटी ना, हम क्यों बतावांगे? हम अपने घर की क्यों उड़ावांगे? मेरी हाँ मां रखोगे तो फायदे में रहोगे। ओ फालतू। आ भाई कड़ी बिगाड़। मेरे बेटे, बरात में तो छितवा ल्याया, कम तै कम आड़ै भाभी का मुंह तो दिखा दे। अरे मुंह तो मन्ने ना देख्या, तन्ने क्यूकर दिखा दूं? एक बात सै भाई, आजकल तै कोई भी इतना लंबा घूंघट ना काढती, और किमे चक्कर तै नहीं सै? चक्कर? किसा चक्कर? के तै घूंघट काढ़ै सुथरी, के काढ़ैगी काणी। के तै घूंघट काढ़ै सुथरी, के काढ़ैगी काणी। बात नई कोन्या सै भाइयो, बात सै भोत पुराणी। के तै घूंघट काढ़ै सुथरी, के काढ़ैगी काणी। के तै घूंघट काढ़ै सुथरी, के काढ़ैगी काणी। बात नई कोन्या सै भाइयो, बात सै भोत पुराणी। होए। मुंह नै दिखा के घूंघट काढ़े आजकाल की गोरी। मुंह नै दिखा के घूंघट काढ़े आजकाल की गोरी। जै सुसरा मुंह देख लवै तै कहेंगी, "I am sorry." वो मटका ज्यादा बाजेगा जिसमें कम हो पाणी। बात नई कोन्या सै भाइयो, बात सै भोत पुराणी। के तै घूंघट काढ़ै सुथरी, के काढ़ैगी काणी। के तै घूंघट काढ़ै सुथरी, के काढ़ैगी काणी। बात नई कोन्या सै भाइयो, बात सै भोत पुराणी। होए। ठीक करया तन्नै अपणे ढब्बियां तै या बात ना बताई। जब बता देता ना, इब्बे अपणे भाइयां तै टेलीफोन कर देती। अरे अपणे भाइयां नै ना बुलाइए, मेरे तै पहलड़ी ए मार इब ताईं दुखै सै। वो तो तू मन्नै छुटवा दिया मेरा श्यान मान। अर तू यो के मोरड़ा की ढाल रह्या करै, सिर पै मंडासा, बड़ी बड़ी डाढ़ी, हैं? के भुंडा लागै? जिसा देश उसाए भेष, हमनै सिंगर कै कुण सा दफ्तर में जाणा सै। नाई भी डाढ़ी के 5 रुपये लेण लाग गे। 5 रुपये उसतै द्यूंगा, इसतै अच्छा चीज लेके ना खा लूंगा। पहला की और बात थी, इब तै तन्नै अपणा भेष बदल लेणा चाहिए। मन्नै देख अर तू आपे नै देख। मैं तै न्यू कहूं सूं के तन्नै भी घणा नहाए धोए नहीं रहणा चाहिए। जिस तरियां मर्द रहवै, उसकी बीरबानी नै भी न्यू ए रहणा चाहिए। ए भगवान, आच्छे सड़ियल का आगी। तू के सोचै सै, मैं भी तेरी तरियां रहूं अर कई कई दिन में नहाऊं? अरे दुख क्यूं मान रही सै? लोग न्यू कह सैं, बहू तो कितने सिंगर के चाल्लै सै, अर यो साला पालियां की ढाल रहवै सै। हाय राम, मैं तो छींक ली ब्याह करवा करवा के। हर एक आदमी में किमे ना किमे कमी जरूर पावै सै। हाँ, के सोचै सै? न्यू सोचूं सूं, अक मैं के तेरे आण जोगी थी। या ए बात तो मैं भी सोचूं सूं। फेर मेरे कुड़ते पाटे पड़े, तू चाल्लै रांड संगर कै। हेर मेरे कुड़ते पाटे पड़े। न्यू चाले रांड संगर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मैं दाढ़ी भी नहीं कटवाता, तू सैली मुंडवावे सै रे, तू सैली मुंडवावे सै। मैं साबण ते भी नहीं नहाता, तू पाउडर क्रीम लगावे सै रे, पाउडर क्रीम लगावे सै। जड़ क्यां ताहीं बता कमावे सै के, ले जा छाती पे धर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रोज संगर के। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। तन्ने बाळक चाची कह सै, हाय मन्ने कह सै ताऊ रे, हाय मन्ने कह सै ताऊ। देख देख के तन्ने सूख ग्या, दिखण लाग्या मैं हाऊ, हाँ दिखण लाग्या मैं हाऊ। तन्ने बात नपूते समझाऊं मैं, मत ताला भीड़े घर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मैं भैंसां का पाली रहूं, तू बैग टांग के चाले सै रे, बैग टांग के चाले सै। कै संग परिया रे कहाणी, तन्ने देख काळजा हाले सै, मेरा देख काळजा हाले सै। क्यों पैर बिघन में घाले सै, बावली रे ले कुछ डर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। फिर मेरे कुर्ते पाटे पड़े तू चाले रांड संगर के। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। मेरे बाप ने कर्म फोड़ दिए मेरी शादी गाम में करके। ए चंद्रमुखी, ए बहू, उठ ले नै, चाल बिरसम ल्यावांगे। इतनी रात नै, दिन तै लिकड़ लेण दे, के जुलम हो गया इसा? ए, दिन लिकड़ गया तै लोग जाग ज्यांगे। दिन लिकड़े पाछे थ्या नी जांगे। थ्या जांगे? किसके थ्या जांगे? ए, जिसकी बिरसम काट के ल्याओगे उसके। हाय राम, चोरी की बिरसम ल्यावांगे? बूढ़ी, तन्नै न्यू क्यूकर सोच ली के चोरी करण में तेरी गैला मैं भी चालूंगी? तू सुधरेगी नहीं। ए, घर के काम में तू हाथ नी बटवाओगी, तो के तेरा बाबू ल्याओगा बिरसम? देख री, बाबू ताई नी पहुंच जागी, बता दी सै तेरे तै। अरे फालतू की माँ, के रोला कर रही सै? मैं इस बहू नै बिरसम ल्याण की कहूं थी, सीधी मेरे सिर पै आई, न्यू कहवै सै चोरी मैं ना करूं। ए, या चोरी थोड़ी सै। फेर दिन में क्यों ना लाते इसे स्याह सो तो? ए, दिन में काम करण तै म्हारा टोरा घट जा सै। ए भगवान, बेशरम तो हम भी थे, पर थारे तै तलै तलै। कमा के क्यों ना खाते, हैं? 24 घंटे ठग्गा ठग्गी के ध्यान राखे जाओ, लोगां की गाल खाए जाओ। तम तो बहुत भले आदमी सो ना, कितना धोखा करया तेरे बाप नै म्हारी गेल। क्या धोखा कर दिया? ना तै धन दिया, ऊपर तै तू काणी कट जाणी मेरे गल में घाल दी। अच्छा, के धन ना दिया? जा री माँ, पकड़ के ले जा इसनै, मैं देखूंगा ये बिरसम क्यूकर नी काट के लाती। देख बीर, और किम्मे करवा ले, पर चोरी करण कती नी जाऊं। तेरा तो बाबू भी जावै, तन्नै तो म्हारी नासां में दम कर दिया भाई रोई। देख री बुढ़िया, दूसरा ना मार दिए, ना तो ठा के पटक दूंगी। तू ठा के पटकेगी? हाँ। तेरी इतनी हिम्मत है? हाँ। मार फालतू इसकै दो चार, देखी जागी जो पाछै बणेगी। इब देखियो तम तमाशा सारा कुणबा। हाँ, नहीं घलवा दूं थारै जा हथकड़ी थाने में। थाने में के म्हारा पूंजड़ पड़वाओगी? जा, तेरे पै जो होंदा हो वो कर ले। हम तो सोचें थे कि भी सुधर जाएगी, भी सुधर जाएगी, नहीं सुधरा तू। मन्नै सुधारणिया कोई पैदा ना होया इस दुनिया में। बेटी, तन्नै सुधारां भी हम के, तू ढेडणी सै ना, तो मैं भी डबल ढेडणी सूं। हाँ, इब जा सूं थाने में, इब बेरा पाटेगा कुण बड़ी ढेडणी सै। जा तावळी जा, होण दे रांड नपुत्ती जो होणी सै। अर फालतू के बाबू, तू भी जा, इसके खिलाफ रिपोर्ट लिखा दे कि हमारे घर तै सारी टूम काढ के लेगी अपणे घर। हौलदार साहब, मन्नै बचा ल्यो, हौलदार साहब, मन्नै बचा ल्यो। क्यों, डाकू पाछै लाग रहे सैं? मैं रिपोर्ट लिखवाण आई सूं, कान खोल के सुण ले मेरी बात। ओए हौलदार, ओए हौलदार, पाछे आछे सार दे, मेरे सासू सुसरे के छित्तर मार दे। ओए, ओए हौलदार, पाछे आछे सार दे, मेरे सासू सुसरे के छित्तर मार दे। मुंह मांगे दे दूंगी नोट, मेरी लिख ले रिपोर्ट, गेल्यां मेरे लोग कभी पकड़ तार दे। ओए, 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 ओए हौलदार, आछे आछे सार दे, मेरे सासू सुसरे के छित्तर मार दे। एसपी तै कह तेरी प्रमोशन करवा दूंगी, थानेदार आली कुर्सी तन्नै दिवा दूंगी। म्हारे हलके का एमएलए मेरा मामा सै, करके नै सिफारिश तेरा भी तुलवा दूंगी, ओ करके नै सिफारिश तेरा भी तुलवा दूंगी। या एसपी तै कह के प्रमोशन करवावेगी, थानेदार आली कुर्सी मन्नै दिवावेगी। म्हारे हलके का एमएलए बता इसका मामा है, देखो लोगो या छोरी मेरै फीत लवावेगी, देखो लोगो या छोरी मेरै फीत लवावेगी। ओ काले सिपाही हो, कर दे मन की चाही। ओ काले सिपाही मेरी कर दे मन की चाही, थाने में बंद करके सारे नस मार दे। ओए, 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 ओए हौलदार, आछे आछे सार दे, मेरे सासू ससुरे के छित्तर मार दे। आंधे नै तो आंख चाहिए, लंगड़े नै तो टांग चाहिए, अर इस कालू हौलदार नै रिश्वत चाहिए। रिश्वत मिले पाछे तै मैं अपणे बाबू नै भी थाणे में बंद कर द्यूं। तू इतणे आड़ै बैठ, मैं ये पकड़ के ल्याऊं ढेडां नै। ओए, अलिसेशन कुण सा सै? दरोगा साहब, दरोगा साहब, मैं ही हूँ अलिसेशन। तेरी घरआली कित सै अर तेरा छोरा कित सै? थारे तीनवां के खिलाफ थारी बहू नै रिपोर्ट दर्ज करा राखी सै थाणे में। दरोगा साहब, थाने में ले जाके के करोगे? आड़े किमे ले दे के नहीं मान जाओ। कालू हौलदार को रिश्वत देता है, चल अभी मैं चुकाता हूँ। फालतू के बाबू, माणस खाणी नै के कर दिया? चल, तू भी थाने में चल, तुम्हारे को थाने में ले जाकर बताऊंगा कि बहू के साथ मारपीट कैसे की जाती है। शाबाश बेटी ज्वालामुखी, तोड़ कर दिया तन्नै ते। दादा पंडित, तू आड़ै थाने में? ठीक सै, जै तू आए गया, तै तेरी दक्षिणा जरूर दियाऊंगी दादा। हे बेटी चंद्रमुखी, हमनै छुटवा ले आज, आज तै पाछै हम तन्नै कदे काम की नहीं कहांगे। हे बेटी, हे बेटी, हमनै माफ कर दे, म्हारे पै गलती होगी। हम तै न्यू सोचें थे के गाम आळे जिस तरियां डर रहे सैं ना म्हारे तै, हम तन्नै भी डरा देंगे। अच्छा, मैं आज ताईं ना डरी, तै ईब के डरूंगी? मैं तै थारी सारयां की जेल करा के मानूंगी। पंडित जी, म्हारी तो या मान्नै कोन्या, इब तो म्हारी जान तू ए बचा सकै सै। वाह भाई वाह अलसेशन, मैं बचाऊंगा तन्नै। अरे तन्नै मेरी गेल्यां कुण सी आच्छी कर राखी सै? खैर, मन्नै यो रिश्ता थारा कुणबा सुधारण खातर करवाया था। पंडित जी, आगे तै हम ना तो कोई चोरी चारी करांगे अर ना हम बहू नै तंग करांगे। जिसका जो कुछ हमनै ले राख्या सै ना, हम सब कुछ दे द्यांगे। बस ईब का म्हारा फैसला करवा दे। देख बेटी चंद्रमुखी, तेरे सासू सुसरे तै लिए सुधर, वे आगे लैन पै, इब तू भी लैन पै आ जा। मैं तो लैन पै सूं। बेटी, तेरे में भी के छोटी कमी सै, उन कमियां नै दूर कर ले अर अपणा घर बसा ले। ठीक कह सै पंडित जी, मेरी भी आज आंख खुल गई। मैं भी मेरे माँ बापां के लाड प्यार नै घणी बिगाड़ राखी थी। ओहो, समधी भी आगे। समधी जी, राम राम। राम राम। अरे चौधरी अलसेशन, आज म्हारै भी पक्का यकीन हो गया। किस बात का? अक म्हारी बेटी यो घर बसा लेगी। अच्छा। और सुन बात, जो थारा ब्याह का दान दहेज था ना, वो मैं अपनी गेल्यां ले आया सूं। ले आया? ले आया, उसनै संभालो और भाई अपने अपने घरां चालो और फुलके खा तू और मालिक की दया तै सुख शांति से बसो और बसणे दो।